नइ छोड़ा गौटिन लगाए ग पिया। बांधे बंधना माया के डोरी ला, बांधे बंधना माया के डोरी ला, काटे डारे गा पसरी ला। तोरे माया ला मैं जान डारेंव ना, तोरे माया ला मैं जान डारेंव ना। आथे रोवासी में खा लेते महुरा, काबर बनाए तैं मोला ए कड़वा। आथे रोवासी में खा लेते महुरा, काबर बनाए तैं मोला ए कड़वा। बीच माझधारे मा डोंगा ला, बीच माझधारे मा डोंगा ला, बोरी देबे गा पसरी ला। तोरे माया ला मैं जान डारेंव ना, तोरे माया ला मैं जान डारेंव ना। ए, सबके नाव अइसे तइसे। अरे रे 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 रे। अरे, मोर नाव हे गोफे। नाचा देखे बर आए हो दाई ददा हो, नाक ला काबर तोपे हो? अरे तरी रोटी अउ ऊपर रोटी अउ बीच मा नाचन के घी हो। अउ चिकन चेहरा ए टुरी के, तरसे टुरा के जी हो। अरे चित्रकूट के घाट में भैया, अब है संतन के भीड़। अरे तुलसीदास चंदन घसे त तिलक लेवे रघुबीर। अरे संगत कर ले साधु के रे, अउ भोजन कर ले खीर हो। अउ बनारसी मा बाना बस ले, मरना गंगा का तीर हो। बघवा कथे खाहूं। लान तो टूरी लोटा म पानी, बाहिर डहर जाहूं। भाग रे रोगहा। अरे गाड़ी रेंगे रूल म रे भैया। हाँ, हाँ। अउ बइला अटके घाट हो। हाँ। अउ बिन आदर के पहुना अउ बोलिस हे का पहिचान हो। ए, बने बने दोहा पारबे टूरी। अरे कहत हंव तोला ठउका। एती तेती दोहा पारबे तब भैया सुंदरानी बइठे हे तोर डउका। दही बेचथों दाई, दही बेचथों बहिनी, दही बेचथों दीदी, दही बेचथों। दही बेचथों दाई, दही बेचथों दीदी, दही बेचथों बहिनी, दही बेचथों। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे दही बेचत। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे दही बेचत। भैया। हाँ भैया। देख, हमन ह राउत के जात हन। तैं राउत के जात हस। है ना भला। मैं रउतइन के जात हँव। रउतइन के जात हस। कहाँ के अड़हा नहीं तो। अरे अपने कथे मैं हर राउत के जात हँव। हाँ। त मैं कइसे रउतइन के जात हँव? अरे रउतइन के जात नहीं कहे गा। तब? हमन दोनों भाई हन। दोनों हमन बहनोई हन। अरे बहनोई नहीं कहे अड़हा। काय कथस गा? अपन के भाई ला मजाक उड़ाथस। मजाक नोहय। तब अउ काय? दिल्लगी हे। अउ दिल्लगी काय दूसर हे? एक भाई एक हे। अरे दोनों तो एक हे। अरे मैं अलग अलग होही कहत रहेंव। देख भैया। हाँ। मैं हा बड़े होत हँव। त का होगे हो बड़े? अरे ये बड़े काला कथे जानथस? काला कथे? अरे दादा, अपन के बहिनी के घर वाला ल कथे। अइसे? तब कइसे? त अपने हाथ में बड़े हँव कथे। अरे त कस गा? हाँ। मैं हा उमर के बड़े हँव। अइसे? अउ तैं छोटे हस। हाँ, त का होइस? अइसे कहना हे मोर गा। कइसे? सुनत हस ना? हाँ। हमन राउत के जात हन। आन तो। आय ना भला? हव गा। अउ 4 महीना के लिए हाँ। ये गांव में लगे हन। नौकरी। आय ना भला? हाँ। अगर ये किसान मन के काम ला हमन पूरा कहूँ नहीं करत हन। बराबर चार आना चढ़उतरी करही। तोला चढ़उतरी करही। हाँ। अरे अड़हा, हाँ। गाली दिही किसान मन ह। कइसे? आधा बीच में छोड़ के भाग गे कहिके। अरे, अच्छा। हाँ, तब? समझे ना बात ला? हाँ। तो भैया, हाँ। तैं हर बरदी ल थाम। अच्छा। अउ मैं जात हंव, याने खाना खाए बर। घर में? घर में। अउ मैं हा बरदी में? हाँ, बरदी ला थाम के रख। भैया। काय? एक दिन गे रहेंव बरदी चराए बर। अच्छा। जम्मा गरु गाय अतका ला तरिया भीतर चराएंव। तरिया भीतर चराए। आधा घंटा म ओ गाय मन जस मोटाइन। हाँ। ओहो, खड़ा होए के शक्ति नहीं। अच्छा, तब? हैं, जम्मा गाय ह चितिया गे। हाँ। काकरो मुड़ी, काकरो पूछी ल झिक झिक के निकालेंव। हाँ। पार में। हाँ, हाँ। आधा घंटा म ओ गाय मन ह फेर दुबरा गे। वाह रे अड़हा। हैं? पानी ला पी के फूले रिहिस होही। को जनी भाई, फेर पेट ह अइसे तने तने रहय। ओइसना नहीं गा। हाँ। गरुआ मन ला हाँ। सुघर भाठा म बगरा देबे। अउ छेरी मन बर हुड़रा बला दूं। हुड़रा बला देबे। हैं? त हम का खाबे करम भर। नहीं, कराही भर खाबो नहीं का। कराही भर खाबे अउ नुकसान काकर होही? अउ सवाद कतका मिलही? वाह रे अड़हा नहीं तो। अइसे हे? अरे देख भैया, हाँ। छेरी मन बर बोइर के रुख ला काट देबे। अउ भैंसा मन बर फुड़हर पत्ता ला। अरे ए, काय? भैंसा मन ला हरियर चारा तरफ खेद देबे। अच्छा, तब तैं जात हस खाना खाए बर। मैं जात हंव घर खाना खाए बर। अब मैं हर बरदी ल थामे रहंव। बरदी ल थाम के रखबे। आई, अच्छा भैया। हाँ। बढ़िया हे, इहाँ के बरदी मन ह हरहा नहीं हे। सही बात हे गा। अच्छा, तब तैं घर जात हस। मैं जात हंव घर। अब मैं जात हंव बरदी में। हाँ। अच्छा, तो जल्दी खा के आबे। काबर तोला समझावत हंव तेकर मतलब? हाँ। किसान मन के अभी ओन्हारी नी लुआए। तिंवरा गेहूं चना, हाँ। आय न भला। हाँ। काकरो खेत ला चर दिही। हाँ। अउ रखवार कहूँ ले गे। पीट के ले जाय। आय न भला। कांदी हुसमोलिहा दिही। तहन अन्न नी देल पड़ही। त मैं जात हंव थामे बर। हाँ, तैं जा। अब तैं खाना खाए ल जात मैं जात हंव घर खाना खाए बर। खाना खा के जल्दी आबे। हाँ, हाँ। काबर? हाँ गा। मैं लइका तो ठाकुर हंव। या मोर ठाकुर हंव। अरे। कहाँ के अड़हा नहीं। लइका ठाकुर नो हों गा। लइका ठाकुर हंव कथे। हाँ, वइसने हंव। सुने जेठूराम। हाँ। त थामबे गरुआ ला। हाँ। मैं जात हंव। अच्छा, ले जा। खाना खाए बर। अच्छा, जल्दी खा के आबे। हाँ। अब मैं कहाँ जाऊँ गरुआ में। हो रे, हो रे लक्ष्मी, हो रे, हो रे, हो रे, हो रे। बढ़िया बइठे रहा। अब ये नहीं सुनत का? अरे घर में नहीं आज का वो? अई काय पहाटिया, काय? काय पहाटिया कहाथस? कतका समय के आके चिल्लावत हंव। अई, मैं घर अंदर रहेंव ना, त तोर आवाज ह नहीं सुनई दिस। अच्छा, भीतर में रहे। भीतर में रहे हंव। एकर नाम लेके आवाज ला नहीं सुन नहीं सुनन पाए यार। अच्छा, सुनत हस? हाँ। मैं खाना खाए बर आए हंव। हाँ। जल्दी खाना दे। हाँ, खाना खवैया नहीं हे जोड़ी। खवैया नहीं हे? तब कइसे या? कतका बेर के आके चिल्लावत हंव, खवैया नहीं हे कथस। अई लेवा बइठा या, खाना खावा। चल आन जल्दी। ए लेवा, ए पहाटिया ले खावा। यहा, कस वो। काए? कइसन अकन सब्जी ल पका डरे हस वो? हाँ, देख तो जोड़ी, मोर पहाटिया गे हे गरवा में कहिके। अच्छा। मार भुखाय आही कहिके। हाँ, हाँ। मैं रंग रंग के सब्जी ला बनाय हंव या। रंग रंग के सब्जी ला? हाँ या। ये कोती के मन का एती के हा राहेर दार ए, हाँ। आलू ए, हाँ। गोभी ए, हाँ। अउ एती के हे ना, हाँ। बरबट्टी, अच्छा। चुरचुटिया, हाँ। नवलगोल। एती आ तो। काए? ए दाई, पिराथे जोड़ी। पिरावे काहे हो रे? साले आज ठठाए बिना छोड़बे नहीं। ले ठठा वो, अच्छा बानी वाला डौका ते ले ठठा वो, ले। मारी हो। ले मार वो, ले। ए दाई। सुनत हस? काय? ते काकर आर्डर में अतका सब्जी ल पकाए हस रे? कस जोड़ी? हाँ। देख तो, मोर पहाटिया गे हे गरवा में कहिके ना। अच्छा। भुखाय आही कहिके। हाँ। मैं तोर बर ए सब्जी ला बना के रखे हंव या। अरे कहाँ के अंधरी नहीं तो समझे के बात हे, समझ गे ना? कइसे? मैं हा, हमर गांव में होवत हवे रासलीला। हाँ। समझ गे? हाँ। तो 9 दिन ला सगा मन ह जाबे नहीं करे। हाँ या। त काला खाही कहिके 9 दिन ला पुरोही कहिके हाँ। 12-13 ठा सब्जी ला मतलब लाए रहेंव। हाँ या। साले, साले एक दिन पका दे हस। एक झन मोर डौका कहिके मुड़ में चढ़ा दे हंव, तेकर सेती चढ़े परत हस वो ते हाँ। सुने हव गा दाई ददा हो, एके झन मोर आदमी कहिके मुड़ में चढ़ाए हंव। अरे मुड़ में कार चढ़ातिन गा, उही ला सेमी नार में चढ़ा देतेन। त मुड़ में चढ़े जात हस कहत, कस वो? हाँ। कहला तो राइट बात ही अतिया। काए? कते माईलोगिन के 10 झन डउका हे तेल बता रे। कस या पहाटिया। काए? ये दे तोर घर में मैं दुख पाहूँ, हाँ। ते मारत पीटत हस। तोला छोड़ के ये दे टुरा ल बना लिहंव त। अच्छा। अउ ओहू ल छोड़ के ये देती टुरा ल बना लिहंव त। हाँ। अउ ओहू ल छोड़ के यहाँ देती टुरा ल बना लिहंव त। रह जा, रह जा। मैं शादी करके तोला लाए हंव। हाँ या। तो शादी वाला ही एक झन। एक झन। मोला छोड़ के ओला बनाबे। हाँ। ओला छोड़ के ओला बनाबे। हाँ या। ओला छोड़ के ओला बनाबे। हाँ। त साले वो एक खाड़ी हो जाही। उही पाय के कहत हंव या, एक झन मोर डउका हे कहिके या। अइसे? तब कइसे? तोर बात ला मैं नइ समझ पाएंव रे मोर गड़ा सक्कर। मैं कइसे पर गेंव रे गरुआ के चक्कर। अच्छा, सुना। हो रे लक्ष्मी, हो रे, हो रे, हो रे, हो रे। ए, काए? मैं जात हंव बरदी चराए बर। हाँ। अउ जेठू ल भेजत हंव। अई बाबू आ गे हे बरदी में। अरे बड़ मुश्किल में थमाथे यार। हाँ, लइका जीव हे जोड़ी। हाँ। मस्त ओला टेचक बरोबर सिखो लेबे या। सुनत हच ना? हाँ। बढ़िया गरमे गरम ओला खाए बर देबे। हाँ या। अच्छा, मैं जात हंव बरदी में। ले जा। हो रे, हो रे, हो रे, हो रे, हो रे। हो रे, हो रे, हो रे, हो रे। अरे जेठू। अरे थुर रे। या। अरे ये टूरा। ए, भैया। काय? आ गे गा? तब कइसे कथस? का हो गे तेमा गा? अरे जेठूराम। हाँ। तोर भौजी हा। हाँ। का कहिथे ते संझा के बेरा। हाँ। मोर जगह 10 ठन रुपया मांगिस रे। अच्छा। लीला देखे ल जाहूं कहिके। हाँ। तब मैं कहेंव घर में सगा आए हे वो। हाँ। खाना ल पकाबे धन लीला देखे ल जाबे। अच्छा। अइसे ओला बोलेंव। हाँ। नहीं जान दे ते कहिके रिसे रिस में। अच्छा। 12-13 प्रकार के सब्जी पका डरिस जेठूराम। का का सब्जी भैया? अरे तोर मुंह पंछा जाही बताहूं ते। मोर थूक ह चुहे ल धर लिस। अरे ए, तोरो बर राखे हे। गऊ। ईमान से। का का सब्जी बनाए हे? वो बरबट्टी। ते खा डरे वो चरकट्टी। अरे, काला चरकट्टी कथे? अपने कथे या मोला मारथे। अरे दादा, मरारिन मन लानथे अतका लंबा लंबा के तेन ल कथे बरबट्टी। अइसे? अउ का पकाए हे बतावा? अउ का सब्जी हे गा? वो चुरचुटिया। वो हरे कानी कुतिया। मर गे बाबा। अपने हे कथे कुतिया। अरे। महूं कथंव कति कुतिया ल पका डरे रे। लइकोरी, लइकोरी हवय। अरे वइसे नहीं दादा। तब? अरे गोफा गोफा फरथे बखरी में। अइसे? समझ गे ना? अच्छा। ओला कथे चुरचुटिया। अउ का सब्जी गा? अउ बतावा? हाँ। ओ बंधी। सतनाम समधी। सतनाम समधी। भाई ला समधी कथस, शरम नहीं लागे तब तोला? मोला ते काबर समधी कथस गा? अरे तोला नहीं कहत हंव जेठूराम। अपने कथे समधी कथे, मैं सतनाम समधी। वाह। हैं? अरे भैया, हाँ। तैं मोला समधी कहत हस, ए दाई ददा मन सुनत तेन मन तोला अच्छा कहत हे। हाँ, चढ़ाही ओमन। अउ चढ़ाही तोला 5 पइसा। अच्छा। देख जेठूराम। काय? अउ का पकाए हे बतावा? अउ का सब्जी हे गा? वही आलू। वाह रे या भालू। हैं? अरे भालू नहीं कहे दादा, हाँ। दुकान में मिलथे अतका बड़, अतका बड़, अतका बड़। अइसे? हाँ, तब कइसे? अच्छा, तब? जेठूरा, हाँ। तोरो बर राखे जा जल्दी। अइसे? हाँ। वो भौजी पकाए हे खाना। ईमान से जा जल्दी भेज देबे तब बाबू। भौजी ल कइसे कहिहंव? अरे जाबे घर में खाना मांगबे। कइसे कहिहंव बताबे तब? भौजी वो। वो। मोर दे रोखा। वो अइसने नहीं कहिहंव गा। अरे ये। काय? त ते कइसे वो कथस? अपने भौजी वो कथे त काय वो कथंव। हाँ, कइसे कहिहूँ कहे तेकर उदाहरण ल बता। ले बता ये दरी। ले जाबे घर में। हाँ। अउ तोर भौजी ल कबे। कइसे? ए, भौजी। ओए। वो बोले कथे। त ते मोला भौजी उजी मत कहे कर। खाना दे। चूरे नहीं हे। वाह। वइसने, वइसने कही तब। कइसे वइसे कहि दिही? अरे कोन जाने रथे? हे, जा जल्दी चूर गे हवे खाबे। अइसे? हाँ। अच्छा मैं जात हंव। ले जा जल्दी जा। जा ते साठ भौजी मेर खाना मांगहूं, कइसे कहिहंव? ए भौजी। वाह। वइसने नहीं कहिहंव गा। तब मुही ल भौजी कथच रे। अने भुलावंव झन कहिके टराई लेवत जात हंव। हाँ, सिखात का दे। हाँ। ले जा जल्दी जा। अच्छा मैं जात हंव। वो पांच-सात ठन सब्जी बनाए हे कथे भैया हा। अउ जाते साठ भौजी ल कहिहंव, भौजी वो। या। अरे घर में जाना रे अड़हा। घर में कहिहंव। तब कइसे? अच्छा जात हंव। ए, घर में जाहूं त? त जा ना घर कोती रे। जात हंव, जात हंव। ले जा जल्दी जा। ए, वइसने नहीं कहिहंव गा भौजी ला। अरे त घर में जाबे ततका बे। घर में? हाँ, हाँ, जा जल्दी जा। अच्छा, मैं जात हूँ। ए, भजियो। अई, काय बाबू, काय? अई, कइसन आज खुश नजर आवत हस, कइसन हाँसत हस? भौजी। का बात हे बाबू, काय बता ना? चार बाबू, जम्मो थूक ह मुंह भर छटक गे गौकिन। भौजी। काय? ओला पूछबे झन। काबर या? वो थूक नो हे। त काय बाबू? अतेक सुंदर भौजी हा। हाँ। घुन आवय झन कहिके पाउडर छीतत हंव। का रंग रंग के गोठियात हस? भौजी। काय? कइसे? तोला देखथंव तहन मोला पुचपुचासी लागथे। चार भाई, रंग रंग के झन गोठियात रह घर में आके। मोला बने कइही कथंव या। काबर? अच्छा, दू चार आना चढ़ा ना। त ए मेर चिल्हर नइ हे। भौजी। काय? अउ भैया गरवा म गे हे। तोर भैया गरवा म गे हे। अउ घर में दू झन हवन। हाँ या। कुछ गोठियावंव वो? टार बाबू, मत गोठिया, लाज लागथे हमला। देवर भौजी म का हे? अई टार या, मत गोठिया। सुन न ते। काय? कुछ गोठियावंव? ले गोठिया, काय गोठियात हस? मैं तोर देवर। हाँ बाबू या। अउ तैं मोर भौजी। हाँ या। एक बात पूछत हंव। हाँ बाबू। हो जाबे राजी, हो जाबे राजी, हो जाबे राजी। तैं मोर देवर, मैं तोर भौजी। हाँ। का बात हे वय बाबू, हवंव मैं ह राजी, हवंव मैं ह राजी, हवंव मैं ह राजी। भौजी। काय बाबू या? मोर दिल के बात ला भौजी काला मैं बतावंव। तोर दिल के बात ला बाबू मोला तैं बता ना। तोर मोर दुनों झन के ये कहानी सुनावंव। तोर मोर दुनों झन के ये कहानी सुना ना। भौजी। काय? अरे मैं तो तोर सन प्यार करत हंव। चल ना। यहाँ डर्रा गे रे। डर्राबो कइसे नहीं? झन देबे गारी, गारी। तैं मोर देवर, मैं तोर भौजी। का बात हे वय बाबू, हवंव मैं ह राजी, हवंव मैं ह राजी, हवंव मैं ह राजी। भौजी। काय? मोला मोहि डरे का वो भौजी। हाँ या। सुआ ददरिया गा के मोहि डारे। तोला मोहि डारेंव का बाबू, सुआ ददरिया गा के मोहि डारे। मोला मोहि डारे का वो भौजी, सुआ ददरिया गा के मोहि डारे। मोला मोहि डारे का बाबू, सुआ ददरिया गा के मोहि डारे। तोरे तन के दरद ला नइ जाने दूसरा का वो भौजी। सही बात हे बाबू या। सुआ ददरिया गा के मोहि डारे। मोला मोहि डारे गा बाबू, सुआ ददरिया गा के मोहि डारे। मोला मोहि डारे गा बाबू, सुआ ददरिया गा के मोहि डारे। हे भौजी। काय बाबू? जल्दी गरमे गरम खाए बर दे। हाँ, ले बइठा बाबू। ला, ला, ला। ले लो बाबू। हाँ। 3 दिन के तियासी बासी हे या। अउ? अउ पटवा भाजी के साग हे बाबू। अउ आलू गोभी? अई, घर में काहीं चीज ह नइ हे, हाँ। त मैं कहाँ के आलू गोभी लानिहौं या? अब भैया त किहिस हवे। देख ले बाबू, तोर भैया के फुटानी ला, घर गरीबी हे तेला जानबे करत हस। हाँ। मैं कहाँ के तोला आलू गोभी लान के खवावं या? भौजी। हाँ। अपन मन आलू अउ गोभी खाए बर हमला पटवा भाजी तियासी बासी ल परोसे हे। हाँ। हम नइ खान वो। खाए ल पड़ही तोला। खाबो तो। चल खा त। नइ खान। खाए ल लागही कहत हौं। हे, अपन मन आलू गोभी। हाँ। बरबट्टी खाए बर। हाँ। हमला पटवा भाजी तियासी बासी ल परोसे बर। हाँ, जेन मिले तेला खात हो। त वो तो निचट पुटपुटहा हो गे हे वो। पुटपुटहा हो गे हे, त ओला उठा के नइ पिए सकत हस? अरे पिए बर पी दे हो। हाँ। कोनो डहर टुल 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 निकल गे। हाँ। तहाँ नइ निकले, चल पी। पेट ह त खालीच के खाली। कोई बात नइ हे, चल पिए ल पड़ही तोला। नइ पियन। खाए ल लागही कहत हौं। पी डरे हो। देख, तोर भैया मेर जाबे ना, हाँ। त कइसे बताबे? कइसे कइहौं बताबे? सुनत हस? हाँ। देख भैया, हाँ। राहेर दार खाए हौं कहिबे। नइ खाए हौं तेला कइसे खाए हौं कहे ल लागही तोला। हाँ, त खाएच नइ हौं तेला कइसे खाए हौं? कहे ल पड़ही तोला। ले कहि देबो। ले तो कह तैं ह। कहि तो देबो। कइसे कहिबे तोर जबान से कह? वो कहे तइसने कहि देबो। ले ना कह ना तैं मोर सामने में गोठिया। ले बताओ कइसे कइहौं? राहेर दार खाए हौं भैया कहिबे। हाँ। आलू के चिखना खाए हौं कहिबे। नइ खाए हौं। खाए हौं कहिबे। खाए हौं कहिबो, कहिबो, कहिबो। ओसनेच कहत जाबे। बिल्कुल कइहौं। हाँ। हाँ। अउ सुन ना। हाँ। अउ हाँसत जाबे बाबू। काबर? आय? काबर? हाँसत जाबे तब तोर भैया मगन होही। टूरा रंग रंग के खा के आवत हे, आज खुश हो के आवत हे कहिके। हाँसत आवत कही? तब कइसे? खाए नइ हौं त कइसे हाँसी निकल? खाए ल पड़ही तू। कइसे हाँसी निकलही वो? हाँसे ल पड़ही कहिथौं। देख भौजी, पेट ह भरे रथे तब हाँसी आथे। हाँ। अउ पेट ह भूख मरत रथे त रोवासी आथे। नहीं, ये तोला हाँसे ल पड़ही। नइ हाँसा। हाँसे ल लागही। ए ताई, गौकिन अब्बड़ निक लागथे बाबू, तोर हाँसी हे। अइसने हाँसहूँ। अइसने हाँसत जाबे बाबू। अच्छा, मैं जात हँव। ले जा। ओसने हाँसत जाबे बाबू। फेर रोवत हस। ओसने हाँसत जाबे बाबू। गौकिन तोर भैया एक खुशी हो जाही। अइसे? हाँ। हाँ। ले जा। आज मैं काय मैं? ओसने हाँसत जाबे बाबू। गौकिन तोर हाँसी अब्बड़ निक लागथे या। गौकिन। हाँ। ले जा या। अरे जेठू। आज मैं। हाँ। त काल तैं। काल मैं तैं करत हस? अरे ये टूरा। हैं? अरे का हो गे? होय नइ हौं। हाँ तब? पीरा खात हँव। पीरा खात हस कहाँ के अड़हनी? अरे काबर रोवत हस कथों गा? वो डोकरा किहिस 4 आना पइसा दूहूँ बेटा रोबे कहिके। हाँ तब? आ ठलहा हँव त रोवत हँव रे। अरे त दादा वो हर 4 आना दिहूँ कहिसे। हाँ। मैं तोला 8 आना दिहूँ। ओतकी म नइ मानन गा। 12 आना ले लेबे। दे न बाबा। अरे त मैं देवत हँव, दे नो हे पइसा। कतका कर? अरे 1 रुपया ले लेबे। ओतेक नइ, ओतकी नइ मानन। त का पइसा लेबे रे? 5 पइसा देबे। 5 पइसा जादा हे। हैं? कति जादा हे, कति तरी, कति ऊपर हे। वाह, हैं? काहीं तोला समझ हे मालूम नहीं हे। जेठू राम, हैं? काबर रोवत हस कथंव गा? अपन मन हे आलू अउ गोभी खाए बर। हाँ। हमला भौजी पटुआ भाजी। हाँ। तियासी बासी ल परोसे। वाह, अरे ए जेठू। काय? तोला खाना नहीं दिस रे? पटुआ भाजी तियासी बासी ल परोसिस हे। जेठू राम। वो हाथ में नहीं धरावत रहिस। हाँ, तब? उठा के पिए हंव। हाँ। कोन डहर बुल गे पता नहीं हे। अब बता भला, काम करके हम दुनों भाई मरन। बताओ। हैं? हाँ। अउ तोला पेट सचाय। हाँ। वाह, मोला का कहिबे? अरे जा ले लो घर में जेठू। अरे जा ना रे अंधरा घर में, मत ही तो बिहई उहई आ। मरे जिए बर दू भाई हन। हवन। मोर खून के भाई ला पेट सचाय। बता। हाँ, बता अरे। मोला? अरे, जा ले लो घर में। तोर बरी बिहाई डौकिया जोड़ी। अरे, अरे। अरे, तोर आदमी उदमी होते मोला का कहंव रे? अरे दादा, घर में जा ले लो। जा घर में। हाँ। हाँ। समझ गए? हाँ। तैं बड़ दिल थाम के रखे। मैं बड़ दिल थामे हंव। ए बात। अब तैं भौजी ल थामबे। अरे तोला चिंता नहीं हे ओकर। ले जा फिर। मैं जात हंव। ले जा। अब वो ये नहीं सुनत का? ऐ काय पहाटिया काय? कस वो? हाँ। टूरा ला 3 दिन के तियासी बासी। हाँ। अउ पटुआ भाजी के साग दे हस। कस वो? का? तोला ये पूछथंव मैं, हाँ। हाँ। हमर घर कति दिन 3 दिन के तियासी बासी, पटुआ भाजी के साग बचे रहिस तेला बता तो। नहीं, हमन तो कोनो दिन नहीं खान। नहीं खान ना? नहीं। मरे जिए बर तीन परिवार हवन। हवन तो। आय? हाँ। बेटा के बतौर हमर देवर ला रखे हन। हाँ, हाँ। आय? सही तो बात। कइसे ओकर बर मैं पेट साचिहंव या? त कस वो? हाँ। टूरा घर ला रोवत रोवत जंगल तक गिस हे। हाँ या। अउ मैं खाए नहीं हंव भैया किहिस हे। देख तो जोड़ी, हाँ। जइसे तैं खाना खा गे हस ना, अच्छा, वइसे मैं तोला खाना खवा के भेजे हंव या। त ये का सेती किहिस तेला बता। ओ हाँ, ओकर आँखी हा फूटत हे। काबर? भैया अउ भौजी के बनत हे, हाँ। अउ मोर बिगाड़ होवत हे। अच्छा, समझ गेंव। आज भैया भौजी शादी करके अपन खुशी के साथ जिंदगी बितावत हे। अब मोर शादी बर बिहाव नहीं करत हे। अतेक बड़ जवरिहा बाढ़ गे हंव। तब या? अउ इंकर आँखी नहीं दिखत हे कहत हे। त कइसे? त समझ गेंव ओकर बात ला, सुनत हस ना? हाँ या। अगर वो टूरा के बात ला मान के हाँ। तोला कहूँ मारे पीटे रहतेंव। हाँ। तब जौंहर हो जातिस रे मोर गड़ा शक्कर। मैं कइसे पर गेंव रे गरुआ के चक्कर? हो रे, हो रे लक्ष्मी, हो रे, हो रे, हो रे। सुनत हस? हाँ या। ये दे जेठू ल भेजत हंव। हाँ। बढ़िया खाना दे देबे वो। ले जा या, बिल्कुल जइसे खाते जात हस ना, हाँ। वइसे मैं खाना खिलाहूँ। हाँ, हाँ। अरे जेठू। अरे थुर रे। या, काला थुर रे कथस रे? काल होय ते काल एक ठन बरई ल हटकिस हे। या। आज होय ते आज साले हुर्रा दौड़त आवत। मैं हुर्रा हंव? भैया। अरे बड़े भाई, तोर आँखी नहीं दिखत हे। या कइसे खा के आ गे गा? हाँ, खा के नहीं रे। हाँ। गेंव घर में। अच्छा। जब तोर भौजी ल दबायों कथस नहीं। अच्छा। अब थर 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 कांपे लागिस। अरे, मैं अड़हा का समझ गेंव। कइसे? वो भौजी कांपत रहिस हे ना, हाँ। त मैं समझेंव आज धरती डोलत हे का रे? अरे वइसे नो हे। महूँ अइसे अइसे हाल गे रहेंव रे। वइसे नो हे जेठू राम। तब? अरे नहीं खायों कहिके मोला बताए। हाँ। जब पिटान देंव कथस नहीं। फटा। फटाफट परिस। अइसे? हाँ। अब मैं अड़हा का समझेंव? कइसे? भौजी ह, भैया जाते साथ फटाका फोरत हे। अच्छा। भौजी हर हरू होगे का भाई? वइसना नो हे। त? अरे मार के आवाज ला सुने। भाई गे त तोर मुटका के आवाज हे। ये देह बात मैं फटाका फोरत हे कहत रहेंव। अरे एती फटाफट परते रहिस हे। हाँ। अउ ओती भात ले रांध डरिस। अच्छा। हाँ, अउ मैं सब्जी ल पौल डरे। भौजी ल पौली डरे? तोर भौजी ला। काला पौले? अरे दादा, सब्जी ल पौले हंव। सब्जी ला? हाँ। तब? समझे? हाँ। अउ जा बाबू ल भेज देबे, गरमे गरम खाही किहिस हे। अइसे? हाँ। ये दरी गोह बोल खाहूँ। अरे? भैया फटाफट मारे हंव कथे। अब डरे डर में भौजी ह सब्जी पकाए हे, वहाँ जाहूँ, जाहूँ, वहाँ गोह गोल खाहूँ। नहीं रेंगे सकहूँ, अइसे करके रेंगहूँ। ए, भौजियो, भौजियो। अई काए बाबू, काए? कइसन खुश नजर आवत हस आज? लान गरमे गरम जल्दी। तोर बाप भरे हे, नांगर जोत के घर में धरे हस, तेला तोला रांध रांध के खवाहूँ, नहीं ये घर में खाना। या कइसन परोसत हे रे? अतेक ल त नहीं खा सकंव वो। नहीं खा सकत, मैं का करिहाँ? तोर भैया मेर जाके लिगरी लगा हस गड़ौना, नी तो देखत हस, ये दे गरवा गाय बरोबर मारे हे हमला। हत रे चंडाल, भौजी ला गरुवा गाय ठठाए हे रे ददा। त भौजी, काय? त ते काबर काकरो तिवरा ल चरत रहे? तइसने मोर अपने कथे गरुवा गाय ठठाए हे कथे, मैं कथंव ये साले गाय हर हरही होही, अइसे कहि करके ठठाए हे। तोर भैया मेर जाके लिगरी लगा हस, हाँ, हैं? हाँ। देखत हस चाउर असन छरे हे दे। सही म चाउर असन छरे हे रे भौजी। काय? चाउर असन छरे हे कथे। हाँ। त कइसे मरखू नइ छोपाए फेर वो? तइसने मोरे आगी लग जाही गौकिन। अपने हम चाउर असन छरे हे, अउ छरे बर छरे त उहाँ धाने धान अड़बड़ बाँचे हे। तोर भैया मेर जाके लिगरी लगा हस गड़ौना नी तो, हाँ। आके मोला कतका मारे हे। अइसे? तब कइसे? त खाय ल दे ना। नइ हे खाय बर, तोर बाप भरे तेला खाय ल दूँ। अब दइसने म कइसे नइ मोटा हँव? भैया ह भौजी के बनाय, अब मोर बिगाड़ होवय। भैया कथे, "जा न रे, गरमे गरम खाबे।" भौजी कथे, "तोर बाप भरे हे, गरमे गरम खाबे।" त अब अइसने म कइसे नइ मोटा हँव? तब एकर मन के दुनों सुनता ल टोरवावंव, तब कुछ मोरो बनौकी बन जाय। हैं? तब एकर ले काय आइटम सोचंव, सोचत हूँ जाते जात। हव। ए भौजी। काय बाबू, काय? अरे यार, अउ तो भौजी कक सुलहारत हस घर में। तोला ये घर में आय कतका दिन होगे? अई, मोला ये घर में आय 15 साल होगे बाबू। बाहिर के एक एक दाना ल भीतर में लानथे। हाँ। हैं? हाँ। अउ भैया हर पर बर फुल पैंट, अई? ये साड़ी लेवय। हाँ। अउ वह ब्लाउज लेवय। हाँ। हाँ। ए दाई, कोन सा टूरी बर साड़ी ले हे, ब्लाउज ले हे, जलेबी खवावय, खोवा खवावय बाबू। मोला या ये घर में 15 साल होगे, चार आना चलन नइ जानंव बाबू, गौकिन ईमान से। दांत नइ हे कहिके नइ लानत होही, नइ चाबे सकही कहिके। भौजी। काय? 12 बजे बिना छुट्टी नइ मिलय। का बात? ये गोबर ल थोपे बिना। जइसने मोर आगी लग जाही, हाँ। अब धरती ल काट ठठा। एड़ी क्रिस तेरवन चाहत बाबू। जतका के गाम नइ आयन, ततका के, हाँ। मोरे बिगाड़ होवत हे। कोन सा टूरी बर साड़ी ले हे, कोन भौजी टूरी बर ब्लाउज ले हे, हाँ। जलेबी खवावत हे, खोवा खवावत हे बाबू। अरे। मोर जीव आगी लगत, हाँ। हाँ। मैं हा देखे हँव। तैं देखे हस? अरे मैं ही त कूटना आंव वो। ए बाबू, काय? मोर गवाही रहिबे भाई। अरे पक्का। पक्का गवाही मोर रहिबे। पक्का, फेर कच्चा घलो। कइसे कच्चा? फेर हम काकरो लिगरी नइ जानन रे लुलू। ले बाबू, तैं जा, हाँ। अपन मोर पक्का गवाही रहिबे बाबू। अरे पक्का, फेर कच्चा। हाँ, ले जा तोर भैया में। हाँ, मैं भेजत हँव। हाँ। ए, जइसे नेत ह जमही। अब भौजी ला तइसे आइटम सोचे हँव, अब भैया ला काय आइटम सोचंव? हाँ, एक ठन आइटम हे। ए भैया, बम। या, अरे जेठू। सोडा राखे दे। कहाँ जंगल में कहाँ के सोडा पाहूँ रे? सोडा राख दे ना। त कहाँ के पावँव तेला बता, काबर मरे जियल खा लेते। अरे अनपचक धर ले हे। अनपचक धर ले हे। हाँ। अब पेट में समाती ततका खाए रहते गा। अरे मेड़वा भड़ुआ। इतना कहीं खा ले का जी? तोला माई लोग रखे के हिम्मत नइ हे त कोनो घर सौंप दे रहिते। त का होगे तेमे? का होगे तेमा? हम दोनों भाई काम कर करके मरन। हाँ। कांटा अउ खूंटी, हाँ, हाँ। घाम अउ पियास में। हाँ, हाँ। हैं? अब भौजी वह फुल पेंट लेवय। काकर बर रे? अउ वो छेरी काट के कमीज लेवय। वो अइसना नइ कहय। हाँ। टेरी काट कथे। हाँ, उही काट के कमीज। हाँ, त। जरहा जरहा सिगरेट हे अंगना भर परे। हमर घर रे। जूठा जूठा कप बसी अंगना भर ढुले। त जेठू? अतका कन मोला चाय नइ दिस। हाँ। तीन चार ठन ओकर जूठा कप बसी ल मैं चाट डरेंव। चाट डरे कहाँ के नहीं तो। लालच में काय करबे, दूधे दूध के बनाए रहय। त कस रे? काय? काकर बर लेते में आँखी में देखे ते हाँ? आँखी में नहीं देखे भाई। हाँ तब? चेथी में देखे हँव। चेथी में देखे। अरे आँखी में देखे हँव रे अंधरा। त कोन हे तेला बता? जानत हँव इहे सुंदरानी ताय। हैं? सुंदरानी भैया ताय। देख जेठूराम। काय? जतका इहाँ मैं नइ आयो। हाँ। ततका मोर बिगाड़ करत हे वो हा। बता। जा ले लो घर में जेठूराम। हाँ। साले आज खन के नहीं गड़ियावाँ, मैं बानी वाला बेटा नहीं। कोन ला? ओ माई लोगिन ला। भौजी ला? हाँ। जा, खन के गड़ियाबे, जादा गड्ढा मत गड़ियाबे। काबर? अरे, मौका में ओला निकाल के अचार के काम आही। अचार के काम आही, कहाँ अपने खन के गड़ियाहूँ कथे। अरे, मोर रिस के बेर उल्टा सीधा मत गोठियाय कर, समझ गे? हाँ। साले आज काटे बिना ओला छोड़बे नहीं करंव, आठ गोंदा नौ भाग नहीं करंव तो बानी वाला बेटा नहीं। भैया, काय? आठ गोंदा नौ भाग करबे। हाँ। एक भाग ला राख देबे। काबर? दारू पी के चीखबो। दारू पी के चीखबे। त ओतेक भाग ला फेंक देबे रे। अरे ए जेठू, काय? ते पक्का आँखी म देखे हस? आँखी म देखे हँव भैया। त मोर गवाही रहिबे। पक्का। है ना भला? हव। सही रहिबे ना? बिल्कुल। हाँ, मैं जा ले लूँ घर में, समझ गे? हाँ। अरे जेठू राम, हाँ। दूनों भाई घाम पियास में काम करके मारे। साले दूसर डौका बर फुल पैंट कमीज लेवय। बता। का बतावँव रे? मुही ल बताबे। अरे जा ले लूँ घर में, हाँ, त घर में तो जा ना रे, लेड़ है वा। तब बर दिल थाम के रख, मैं जात हँव। जा। आज मर मर के हमन काम करन, हाँ। साले दूसर डौका बर फुल पैंट कमीज लेवय। का बतावँव? मोला का बतावँव, मिही तोर माईलोगन। अरे घर में जा ले लूँ। घर में जाबे ततका बेर गतर ह नहीं चलही। हाँ, मैं जात हँव घर में, समझ गे? हाँ। अब ये नहीं सुनच का? ई काय पहाटिया, का बात हे? एती आ। का होगे? कस रे? हाँ। काकर बर फुल पैंट कमीज ले हस तेला बता। कस वो? तोर कहीं लागथे का? कैसे? आय? ते ह कोन सा टूरी बर साड़ी ले हस, ब्लाउज ले हस, जलेबी खावत हस, खोवा खावत हस, तेला मोला पहिली बता ले वो। लू, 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 लू। हाँ। कस रे? काय? तैं मोला कथस? हाँ, मैं तोला कहत हँव। रह तो तोला मैं ये पूछत हँव। हाँ। मोर घर के आदमी हर तो, याने मोर पहले जान डरिस। हाँ। त मार के मारे मोर फोकला नी बाँचय अब। हाँ। अइसे कहि तैं मोर ऊपर जालसाजी मैं वइसना नहीं सोचँव पहाटिया। हाँ। ते सीधा बाय बता वो, कोन सा टूरी बर साड़ी ले हस, हाँ। कोन भौजी टूरी बर ब्लाउज ले हस, हाँ। जलेबी खवावत हस, अच्छा। खोवा खवावत हस। आज तोर घर में मोला आए 15 साल होगे, चार आना के चना ल नहीं जानँव पहाटिया। नहीं जानँव तेला सही में मान गे। हाँ। तोला ये पूछत हँव। बता। तोला कोन बताइस तेला बता। मोला बाबू बताइस हे। कोन बाबू? जेठू हा। जेठू हा? हाँ या। कस वो? हाँ। तब उही जेठू मोला बताइस हे। हम काकरो लिगरी ले नहीं जानन रे लुलू। जे लिगरी लगाए होही रे, ते अपन लइका के जूठा ल खा डराय। कस वो? अइसे ठाढ़े ठाढ़े किरिया पारने वाले हन। त तोला मैं ये पूछत हँव। हाँ। तोला जेठू बताइस हे? मोला जेठू बताइस हे यार। हाँ, मोला पूछ के आवन दे। ले जा। कहाँ हे वो टूरा तेला बता। हाँ, हाँ, ले जा, मोरो पारी आबे करही। अरे ए जेठू। कइसे बाहिर डहर लागत हे मोला गा? वाह। तरिया कति डहर हे गा? अरे ए टूरा। दिही डहर हे का तरिया ह? अरे सुन तो एती आव। काय गा? कस रे? हाँ। काकर बर मैं साड़ी ब्लाउज ले हँव तेला तोर भौजी जगह बताए हे? हम तो नहीं जानन भैया। नहीं जानन? नहीं भाई। तो वो तो तोरे नाव लेवत रहिस रे कलजुग। कइसे अभी ले नहीं निकाले हस? अरे भैया, हाँ। मैं काकरो बर साड़ी ब्लाउज ले हँव का? नहीं, हम नहीं जानन भाई। अउ तोर भौजी दूसर डौका बर फुल पैंट कमीज ले हे। मैं तो आँखी में देखे हँव पागल। अरे उही ला तोला पूछे ला आए हँव। बड़े नारी मन के पार ला बड़े बड़े देवता ह नहीं पावय। नहीं पावय। त तोरे जइसे लमगड़वा भड़ुआ पा जाबे रे। अच्छा। ओकर कारण। हाँ। अरे मोला ते ह चाउर असन ठठाही। हाँ, हाँ। मरत ल मारही। अच्छा। तब येहू ले अइसने कहाव कहिके वो ह तोला साटे हे। अरे अब समझ गेंव जेठू राम। जाओ ओकर दांत नहीं देखन निकाल। सुन न ते। हाँ। अउ तोर भौजी दूसर डौका बर फुल पैंट कमीज ले हे। मैं आँखी में देखे हँव। हाँ, उही ल कहत हँव। हाँ। पक्का गवाही हच ना? पक्का। अब ये नहीं सुना। अई का होगे का ए? तोला ले हे कहत हे। हाँ। अउ मोला नहीं ले हे कहत हे। मोला ले हे कहत हे। हाँ। अउ तोला नहीं ले हे कहत हे। नहीं ले। कहाँ हे बाबू तेला बता। वो तरिया कोती जात हे। ए बाबू। पटुआ भाजी अउ तियासी बासी ल खाए साले ल कइसे घुर घुर आवत हे गा? एकदम, एकदम जावासी ला। एती ता ले ले। कस बाबू? काय? देख। हाँ। मैं काकरो बर फुल पैंट चैनस ले हँव? भौजी। काय? काकरो बाहिर भीतर ल बिगाड़ देबे का? पहिली मोला बता ले ले तेकर बाद। ते कपड़ा ह सना जहा। सनावन दे, पहिली मोला बता ले ले। मैं काकर बर फुल पैंट चैनस ले हँव तेला बता। हम तोला नहीं देखेन भाई। अउ तोर भैया ले नहीं साड़ी ब्लाउज। अभी ले नहीं लड़े हच वो। देख ले बाबू, हाँ। तोर भैया चाल ला आके मोर ऊपर पै साटत हे। अपन चाल ला नहीं बतावत हे। हम ओला देखेन भाई, तोला नहीं देखे हन। तैं आँखी में देखेस न बाबू। हाँ। मैं जात हँव तोर भैया में, तब फेर ओकर मंजल बताहूँ। वो तो हम काकरो लिगरी ले जानन रे लुलू। ए लमगड़वा। कइसे, का होगे तेमे? एती त आव। हाँ, ले बता। मोला ले नइ ले कहाथे, अउ तोला ले कहाथे। ये लेके मोला ले कहाथे। हाँ। अउ तोला नइ ले कहाथे। नहीं। कहाँ हे वो टूरा तेला वो बता। गली डहर पान अरे जेठू। का होगे जी? तोर भौजी ले के नहीं दूसर डौका बर। मोला इहाँ राखिहा तहन उहाँ भेजिहा रे। हाँ? मोला। अब मैं काय कहे हँव? काय? तोर भौजी हा दूसर डौका बर फूल ले हे, ले हे, ले हे। आया दे। ए बाबू। काय? मैं काकरो बर फुल पैंट चैनस ले हंव का? हम तो नइ देखेन भाई। अरे ये। काय? अउ तोर भौजी ले हे नहीं। हाँ। ए बाबू, तोर भैया ले हे नहीं। हाँ। मैं काकरो बर साड़ी ब्लाउज ले नइ देखेन। मैं काकरो बर फुल पैंट चैनस ले हंव? नइ देखेन। अउ तोर भौजी ले हे नहीं। एक काम, तोर भैया ले हे नहीं बाबू। एक काम करा। कइसे? दूनों झन के बीच में हवंव। हाँ। आरा लेनो, ठाढ़ी ठाढ़ चीर के बांट डरव। काबर? तहन दूनों झन खाहू अपन पेट के भरत ला। जेठूराम। काय? तीनों झन अभी एके जगह हन। हाँ। असल काय अउ नकल काय तेन हा खुद पता लग जाही। कसवा। काय? एला पूछ एला। हाँ। तियासी बासी अउ पटुआ भाजी परोसे हे त नहीं? हाँ, उही ला पूछत हंव गा। कसवा। काय? टूरा हा घर ला रोवत रोवत जंगल में गिस हे। अउ भैया, मैं खाना उना नइ खायंव, खाना दिस हे तेन ह 3 दिन के तियासी अउ पटुआ भाजी के साग हे किहिस हे। हाँ। तोला केहेंव कसवा काबर दे हस टूरा ला 3 दिन के तियासी बासी अउ पटुआ भाजी ल कहिके, त तैं मोला का बोले? मैं ह ना, हाँ। मार के डर में ओसने केहे हंव या। मार के डर में? हाँ। भैया। काय? परोसे हंव कहत हे। कहत तो हवे। एक दिन मैं बतावत नइ हंव। हाँ, हाँ। कतका दुख हे एकर तेला। अच्छा, अच्छा। एक दिन कस काम करिस। कइसे? 2 लीटर ये रिंग ल दे दिस, चल बाबू दारू पिए के। ले देख ले एकर दुख। दारू बाबू पी ले कहिके। तोला? 2 लीटर ये रिंग ला। हाँ, हाँ। सबो ल पियेंव तब बांचेंव। या। अउ नइ पीतेंव त आज ला बांचतेंव? नहीं, मैं कहाँ भाई पातेंव? भैया, हाँ। एक दिन 1 किलो मुसवा पाउडर ला एक कप चाय में घोर के दे दिस। अच्छा। ये कड़ी मीठी चाय बाबू पी ले कहिके। हाँ, तोला? मोला। हाँ। 1 किलो मुसवा पाउडर। अच्छा, तब? सबे ल पियेंव तब बांचेंव। या। अउ नइ पीतेंव त बांचतेंव का? नइ बांचते। एक दिन हाँ। अतका बड़ हफिंग ल दे दिस। अच्छा। मउहा के लाटा ए बाबू, एल खा ले कहिके। हाँ। अतका बड़ हफिंग ल खायेंव तब बांचेंव। अच्छा। अउ नइ खातेंव त बांचतेंव? नइ बांचते। अतका पाय हे एकर। जेठूराम। हाँ। आज हमर पाँव हे त पनही के दुकाल नइ हे। भैया। काय? जब तोर पाँव नइ हे त पनही के दुकाल। वइसने नइ कहा। हैं? अरे पाँव हे त पनही के दुकाल नइ हे। वइसने आय। जेठूराम। हाँ। ये रानी हवे। हाँ। मोला एक आँखी कानी मिलही? अरे कानी नहीं, मैं हंव तोर बर। अरे ये। अरे मैं खोज के लान दूहूँ। हाँ, अइसे भले का। हाँ। अब ये बाई। काय? चल तो निकलते हैं यहाँ ले। राख ले जोड़ी। कोई जरूरत नहीं है। अब अइसे काम नइ करव या। तोर सूरत नइ देखंव। राख ले जोड़ी। चल निकल। निकल राख लो। पिराथे वो। चल तो निकल। राख ले जोड़ी। तोर दांत नइ देखंव। ये देख। आज से अइसे गलती नइ करव या। चाहे रानी हस, मोला एक आँखी कानी मिलही नहीं। चल तो निकल। राख ले, पिराथे जोड़ी। तोर सूरत नइ देखंव। चल इधर ही निकल। राख ले या। काय? मार मार के तोर भौजी ल निकालत हंव। काला मारत हस? तोर भौजी ला। अब मैं ठलहा हवंव। अरे ए। मार ह मोला परत हे, अउ जियान ह ओला परत हे। अरे त मैं दिया निकालत हंव, तैं काबर छक अरे त निकाल न रे ओला पागल। चल तो निकल। राख ले जोड़ी, राख लो। पिराथे हो। चल निकल इहाँ ले। राख ले जोड़ी, अब अइसे गलती काम नइ करव या। अरे ए। काय? तोर आँखी नइ दिखय रे। अरे तोर भौजी ल ठठावत हंव। अब मैं ठलहा बइठे हंव। अरे मार ह मोला परत हे, अउ ये जियान ह एला परत हे। अरे जेठू, काय? सारी पाय जानत हंव मैं एकर, समझ गे? अइसे? हाँ, का पाय जानत हस? बतावंव तोला। हाँ, तब? भैया। काय? ये रानी हे त मोला कानी मिलही नहीं कोनो मेर, समझ गे? अरे कतेक मिलही तोला? पर रखबे नइ करंव। अइसे? अरे राखबे? हाँ। आरती ले आन, अउ अगरबत्ती, अउ आरती करके ओकर पाँव म गिर जा। अइसे कहना हे जेठूराम, हाँ। निकालना सहज बात हे। हाँ। निकाले बर निकाल दिहंव। हाँ। पर अइसना चिकनार माईलोगिन नइ मिलय। नइ मिलय, उही पाय कहत हंव आरती ले ले। अरे। अउ ओकर पेट घइया पाँव म गिर जा। माईलोगिन के कोनो पाँव परथे? हाँ, त नइ निकालंव कहत हस। हाँ। तोर ओकर बनत हे त झन निकाल। अब मोर अनबना हे त मोर जीव करलावत हे त। वो बात नहीं हे जेठूराम। तब? अरे का कहंव भैया, गा डौकी के नहीं हे चाल, फोकट बना ले हो। का कहंव दीदी, वो डौका नइ हे हाल, फोकट बना पारे जी के होगे काल। अरे खाता हूँ भैया गा डौका नइ हे हाल, फोकट बना होगे। खाता हूँ दीदी वो डौका नइ हे हाल, फोकट बना पारे जी के होगे काल। जेठुरा। काय? हटाओ झमेला ला। हाँ। याने सुनता लगा के एके जगह रहि जातेन। अइसे? निकाल दिहा बिचारी ला। तब? कहाँ जाही मारे मारे रे? उहीच पाय के महूँ कहत हँव गा। आय ना भला। अब राख ले जोड़ी, अब अइसे गलती नइ करँव या। अइसे? हाँ, तोर पाँव परत हँव पहाटिया। हाँ, ठीक हे, रहे बर रहि जा। हाँ। पर गलती भर मत करबे। नइ करँव जोड़ी। अच्छा जेठुरा। काय? अगले साल तोरो शादी कर दूँ। चलो माई पिल्ला सुनता नइ लागे, मोर उम्मर भर शादी नइ करबे, तभो ले मैं खुशी हँव गा। अरे। तोर हर बनौकी बनत हे। चल संगी जुरे मिल कमाबो गा करम पथरा मा पानी हो गे। माटी मा सोना। जुरे मिल कमाबो गा करम खुलही, पथरा मा पानी वो गिराबो, माटी मा सोना उपजाबो।